वैसे शुरू में ड्रामा करत रहे चौथी क्लास ले, आज ले 52-53 साल पहले के बात। आगू जय हो घर के दाई, पाछू मंदिर माँ। सबले पहली वो जस गीत गाना कौन सा रहिस जोन एकदम ज्यादा पॉपुलर होइस हेवे, लोगन मन के खूब मया दुलार और प्यार मिलिस हे आप मन? ज्यादा देखो, और गलती करबो ना तो डांटो, गलती करबो तो समझाओ, गलती करबो तो आप बिल्कुल बोलो। साबुन चुपरथस गोरी, अरे चम चम चमकथस। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है चंदू निर्मलकर और आप मन देखत हो, मोर साथ जुड़ गए हे छत्तीसगढ़ के जस सम्राट दिलीप षड़ंगी जी। दिलीप षड़ंगी जी, सबसे पहली बातचीत करबो, आप मन के जीवन परिचय जानबो, लेकिन ओखर से पहले आप मन अधिकतर मंच में एक सीख देथो, एक संस्कार देथो। हम राजिम के मेला में हम देखे हन, तो वहीं से हम शुरुआत करथन गोठ बात करे के। जी। चंदू निर्मलकर जी, जैसे कि आप एक पत्रकार हो और आपके नाम के साथ जुड़े से निर्मलकर, अर्थात निर्मल करने वाला, तो आप समाज के कुरीति ला, समाज के बुराई ला निर्मल करत हो, एकर आप ला धन्यवाद ज्ञापित करत हो। जी, जी, धन्यवाद। और रहा स्टेज के बात, तो संदेश में तो सबसे पहली संदेश मोर यही रहथे कि पहली घर के दाई और ओकर दू लाइन। हे आगू जय हो घर के दाई, पाछू मंदिर मा जाई, नहीं तो पूजा पाठ ये ढकोसला, सरंगी जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। तो ज्ञान मैं अपन आप ला देत हूँ और जनता जनार्दन ले अपील करत हूँ कि आप ग्रहण कर सको तो हमर पर कृपा होही। जी, जी, बिल्कुल ग्रहण करत हन, तभे हम आप ला देख के आगे बढ़त हन, सीखत हन। आप मन के जीवन परिचय जानना चाहबो, आप मन के शुरुआत कहाँ से होइस हे, कैसे संगीत के फील्ड में आ हो आप मन ह, और माँ सरस्वती की कृपा आप मन ला कैसे मिलिस हे? मैं वैसे शुरू में ड्रामा करत रहे चौथी क्लास ले, आज ले 52-53 साल पहले के बात करत हूँ। और वो ड्रामा ले फिर शुरू होइस, वो ड्रामा में मोला गाना गाए के मौका मिले रहिस और वो गाना ला गाए, वहाँ ले लोग, माने हमर स्कूल में गाना गवाइन, ओकर कॉलेज, ओकर ऐसे करत करत पहली कैसेट मैं बनाए, वो भी थोकन चालू गाना रहिस, का साबुन चुपरथस गोरी। जी, जी। और ते गाना हर मोला एस्टेब्लिश करिस। और तेकर बाद मैं धीरे धीरे कोशिश करे हूँ कि जब लोग बाग इतना प्यार देथे, इतना आशीर्वाद देथे, तो ओमन के हित मा या ओमन के ला कुछ अच्छा रास्ता बताए बर गाना लिखे के कोशिश करें। वो का साबुन चुपरथस गाना जब चलत रहिस हे, मोला याद है, मैं भी शायद चौथी पाँचवीं पढ़त रहे हूँ, तो गाना चलत रहिस हे, वो एनुअल फंक्शन में ना, वो गाना में डांस करे के चलत रहिस हे, मतलब कैसे, कौन सा गाना है, ऐसे कि गुनगुनाते वो गाना ला। वो गाना हर एक्चुअली एक संबलपुरी गाना के डुप्लीकेट रहिस, और वो रमेश महानंद जी वो संबलपुरी में गाए रहिन। हमन दोनों दोस्त हन, रमेश महानंद, तो हमन साथ में मिलके फिर वो कहीं छत्तीसगढ़ी में मैं गाए रहा। का साबुन चुपरथस गोरी, अरे चम चम चमकथस तैं, हाय भर आइस देहें तोर, का विटामिन खावत हस। बिल्कुल, बिल्कुल, का विटामिन खावत हस। वहीं से आप मन देखे हो, और ओखर बाद जोन हे, हमन देखे शायद एखर बाद आप मन जस गीत के भी शुरुआत करे हो, तो सबले पहली वो जस गीत गाना कौन सा रहिस जोन एकदम ज्यादा पॉपुलर होइस हेवे, लोगन मन के खूब मया दुलार और प्यार मिलिस हे आप मन ला? देखो, सबले पहली जो जस तो मोर रहिस वो, तोला मैं सुमिरों बारंबार, समलाई मोरे माता, तोला मैं सुमिरों बारंबार। ये गाना ले सारंगढ़ ले के गाना और चंद्रपुर के गाना रहिस। यहाँ ले मोर फिर चंद्रासेनी, माँ चंद्रासेनी जी के भी भजन गाए और ओमा अब्बड़ नाम होइस। तहाँ फिर आमा पान के पतरी, रनभन रनभन, चंदवा बैगा, ये सब गाना आइन। बिल्कुल, चंदवा बैगा में बता दो संगवारी हो, चंदवा बैगा हमन भी जब रहेन स्टेज परफॉर्मेंस करत रहेन, त यही गाना हमन डांस करे गली मोहल्ला के लड़का में। तो बिल्कुल, अइसन गाना जोन हे, दिलीप षड़ंगी जी के हावे, जोन हे बिल्कुल अंतस म एक छाप बने हावे और बिल्कुल आखिरी सांस तक हमन गाना सुनत रहिबो और जानत रहिबो। आप मन के शिक्षा दीक्षा अउ पढ़ाई लिखाई कहाँ तक होए? पूरा रायपुर ही में होए कि आप मन के गांव कौन सा है? नहीं, मैं तो रायगढ़ ले पढ़ाई करे हूँ, बीएससी करे, फिर संगीत में बी म्यूज कहिथन, बी प्रभाकर कहिथन। फिर एमए इंग्लिश लिटरेचर करें, फिर रेडियो मैकेनिज्म में डिप्लोमा करें, फिर एलएलबी करें और फिर मोला खैरागढ़ यूनिवर्सिटी ले डीलिट के उपाधि मिलिस। और आजे हमर महंत कॉलेज के प्रिंसिपल जी ले बात करत हैं, पॉलिटिकल साइंस या सोशियोलॉजी में मोला एमए करना है, पढ़े के शौक हे। फिर मतलब हाँ, ये अभी फिर मैं सोचत हूँ ये साल परीक्षा दूँ। बिल्कुल, बिल्कुल, ये एक मतलब हमर लिए सीख हवे कि जोन पढ़ाई हे बिल्कुल छोड़ना नहीं हे, और संगे संग संगीत के जोन हे, संगीत देवत घलोक हे, संगे संग एक शिक्षा दीक्षा घलोक हम सब्बो झन ला देवत हे। तो षडंगी जी से बड़ सुघर गोठ बात करेन, छत्तीसगढ़ के जनता मन से आप मन का कहना चाहू? यही मया। और अभी, हाँ, ये जरूर बोलिहौं कि अभी जो थिएटर में लाइन लगत हे पिक्चर के, छइयां भुइयां के, आजे आपके मैं इंटरव्यू देखत रहें, मोर छाती फूल जाथे, एकदम रोंगटा खड़ा हो जाथे। ऐसे छत्तीसगढ़ी ला ज़्यादा देखो, ज़्यादा से ज़्यादा देखो, और गलती करबो ना तो डांटो, गलती करबो तो समझाओ, गलती करबो तो आप बिल्कुल बोलो, ताकि हम अगर गलती, काबर के अपन गलती हमला अगर खुद दिखाई देतिस तो गलती करतेन काबर? तो आप गलती बताओ और हमर कोशिश होही, हम स्वीकार करबो और आप जैसे रास्ता दिखाइहा वैसे रास्ता चलबो। बिल्कुल, बिल्कुल। तो संगवारी हो, बड़ सुघर गोठ बात करेन और बिल्कुल अपन जीवन परिचय हमर सब्बो झन ला बताइस, आप मन भी जान गेव कैसे हावे। तो हमन ला यही से देख के सीखना है, आगे बढ़ना है। एक संस्कार हमन ला देथे दिलीप षडंगी भैया अपन गाना के जरिए, अपन संगीत के जरिए। तो अभी बर अतने संगवारी हो, मिलथन अउ नवा वीडियो के संग। और संगवारी के गोठ चैनल अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब करू। तो अभी बर अतनेच, मिलथन अउ नवा वीडियो के संग, अउ नवा कलाकार के संग। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।